अड़े शहर जाना की तोखे संभारूं। गोठ शेर मोहम्मद रिंद मां वफा जफर अली रिंद जो बेहतरीन इंतखाब हलीम बागी जो नज़म। अड़े शहर जाना की तोखे संभारूं त शायर जूं गुज़रियूं हिते पंज बहारूं। ही जोधन जे सीनन जा फराक रस्ता, ही यूकलिप्टस जूं न खुटंदड़ कतारूं, ही तुंहिंजे गलियन में असांजा हवाला, ही तुंहिंजे पटन ते असां जूं पचारूं। हिते बिन दिलनि जी भी धड़कन हुई गूंजी, हुयूं जल परी के झुकायूं निहारियूं, अञा कुछ न बदलियो आहे, अड़े दिल तस्वर में उभरन थियूं साॻी पुकारूं। ही विक विक ते मुंहिंजी प्यारी जा पाछा ऐं दग दग ते आंचल संदियूं जूं उॾारूं, उथलंदड़ अखियुनि में के चाहत जी पूॼा ऐं पिंबड़ियुनि में अटकियल के सजदा सिपारूं। ऐं हुन जे हलण में हुई सारंग जी रिमझिम, खिलण में त मीरा जे सुरंदे जूं तारूं। अड़े शहर जाना की तोखे संभारूं। छिड़ियूं ऐं असांखे करे वियूं विरागी, ओ बलमा कन्हैया के उबला जूं सारूं, अञा भी त साॻी आ फार मेसी सुपर हाय वे लॻ पीलियूं दीवारूं। सुबुह पहिरियां किरणा झटे सिंध लाजी, हवाउनि में महकन गुलाबनि जूं ॾारूं। उतर वाव आणे थो गेंडे ते जोबन, किरे माक ॾाढ़ूं पननि ते पसारूं। चुकाए विझन चाक सारा मार्ग, वरी कंहिं लंघन तां सॾन हुन जूं सारूं। न मिटजी सघियूं से दिल जी पटी तां के शर्मीली वींगस जूं झुकंदड़ निहारूं। अड़े शहर जाना की तोखे संभारूं। न भुलिजी सघेसि उन जी गूंगी कल्पना, न विसरी सघेसि उन जे अख जूं उलारूं। तसवर में उभरी अचनि था से ॾींहड़ा, जॾहिं हुन जी चोटी मां फुटियूं ॿधारूं। न उकलियल मोहब्बत जा रंगीन जज़्बा, न सलियल ते चाहत जूं ॻुझियूं मयारूं, अञा बि त हर दौर असांजे छिलनि थियूं न पूरी थियल प्यार जूं से पचारूं। अड़े शहर जाना की तोखे संभारूं। सो अड़े शहर दिलदार, तुंहिंजे दगन ते का सफ़ेद कपड़नि सां ईंदी त हूंदी, ऐं हू अफ़सराइन जे टोले जी राणी ॾिसी तोखे उदास थींदी त हूंदी, ॾिसी तोखे उदास थींदी त हूंदी।